सरसरारू तुरुंगा गला बाटे मंदिर पड़सी माँ मेटाकानी मंदिर। इटा देखुन रोड लागी करी माँ मंदिर अच्छे। माँ मेटाकानी मंदिर सरसरा नु तुरुंगा गला बाटे पड़सी। तो आगे देखुन पुराना मंदिर बरगस्थले माँ मेटाकानी मंदिर पहला स्थापना करा हितिला। तारपरे साइड के नवा मंदिर बना हिकिरी प्रतिष्ठा करा हैला। इटा देखुन इटा पुराना मंदिर साइड के नवा मंदिर আছে। इटा देखुन इटा नवा मंदिर।